तुंहिंजी अखियुनि में जॾहिं मूं पहिरियों भेरो पाण खे ॾिठो त लॻो ॼणु मोहबत जो समुंड मुंहिंजी दिलि में लहिजी वियो। ही अखियूं रुॻो नज़र न आयूं पर मुंहिंजी क़िस्मत जो लिखियलु राज़ आयो। तुंहिंजी नज़र जॾहिं मुस्कुराए त मुंहिंजी साहनि में बाहि अची वई। ही अखियूं मूंखे बिना मतलब जी सम्झी वई ऐं मुंहिंजी ख़ामोशीअ खे बि पढ़ी वई। मां दुनिया जी हर रोशनी विसारे सघां थो पर तुंहिंजी अखियुनि जी चमक न विसारे सघंदुसि, छो त मुंहिंजी मोहबत जी शुरूआत बि तुंहिंजी अखियुनि सां थी ऐं मुंहिंजी हर दुआ जो पतो बि ई उन अखियुनि तां वञे थो ऐं मुंहिंजी हर दुआ जो पतो बि ई उन अखियुनि तां वञे थो ऐं मुंहिंजी हर दुआ जो पतो बि ई उन अखियुनि तां वञे थो।